ऐसे खड़ा हो। सीधा। ज्यादा नहीं। मेरा बलमा थानेदार है, मैं क्या करूं? देख तो, कैसे दिखत हंव? मस्त दिखत, मस्त दिखत। हैं? मस्त दिखत। हमर घर वाला है ना, हमला बहुत मया करथे यार, अब्बड़ मया करथे। हाँ बहिनी, हाँ। आज ना मैं ये दे ओकर लिए उपास हंव ना, आज मोर पानी बूंदी भरे ल नहीं परे। धर के कुटेला थोई रास्ता मा। नहीं कुटेला यार, पानी बूंदी भरे ल नहीं परे, पूरा पानी बूंदी रांध पसा के संझा बेर के फरहार ला वही ह मोर बनाहा। बना देथे। हैं? बना देथे, धन भटका देथे रात का। अच्छा ले, चल मोर बारे में तो बेइज्जती कर, चल अपन बारे में बता तो। मस्त कुटेला थोई। तोर घर वाला का करथे रे? मोर घर वाला फौजी है। हैं? फौजी है। दादा, फौजी है वो तो, ढे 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 ते वाला। वो फौजी है तो ऐसे करथे न, बंदूक नहीं चलाए ना, तोप चलाथे, तोप, तोप अउ ठोक। तोप चलाथे? अउ तुम्हर घर वाला है जी? हमार घर के है किसान है, किसान। ये दे। खेती किसानी। हाँ। मछरी धरत हो यहाँ, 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 यहाँ। रोज के बिसर बिसर चलत होही ना बहिनी तुमन के। हाँ। हमर घर नहीं लाना है मछरी, हमन कुकरी खात हन। हमर घर वाला है ना, हमर घर वाला है। पहली बहुत बड़े जात रहे। बहुत बड़े जी। जानदार जी, जानदार जी। तुमन मुंडा कैसे हो गए जी? हमन मुंडा नहीं होन जी। ता? हमन मुंडिन हो गए हैं। कोनो गुजर गए? नहीं, ओ बाबा, ओ डोकरी दाई हा, पीरित गए रहिते, उधर सरा गए, उधर। हाँ। ऐसा ही दिख गया उधर। देख नहीं है। हाँ। सजा संवरे के दिन आए हे कि खैतम। देखत बने दिखत हे यार। वो चुंदी ला ना, ओकरे बस सब झिन परिवार कन टकली टकला होई तब का। ता शाम के का का बनी हे? झाड़ देवा कहिके। संझा का बनी हे? हैं? का बनी हे संझा? नहीं सुना बहिनी, कस के गोठिया करना वो। संझा का बनी? संझा मा? हाँ। संझा मा आलू कुकरी बनी। बुलाए भाई पिल्ला हाथ में। हाँ, हाँ। अब रहन, अब चंदा है निकाल लियो, दे कति बगा है जी घूमे ला, दे मोर बघर में पानी बूंदी तो भर मोती भाई के चुंदी बचे देखत भाई। हाँ। ए दादा, इतना लंबा लंबा चुंदी रही तुहा। 2 फीट के चुंदी। दादा रे। 2 फीट नहीं दादा, 2 इंच के। हाँ। गा, छोटे छोगे ना, बड़े छोगे का? लेवा, तुमन एको ठी बताओ ना अपन घर वाला के बारे में, बता, बड़ दिन में तो भेंट होथे। हमर घर अब आँख कैसे रह गए जी तुम्हार बहिनी? बिलाई ह चुम दिसे बहिनी। ए! बेंदरा चुम दिस होही। ना, ह बिलाई ये काले तो है, मैं सुते रहे हो तो नींद में चुम दिसे। करिया वाले बिलाई? हाँ। ए दादा, वो भारी भयंकर का मोरो चुंदी नहीं चुमी जा। आए? का? अच्छा, एक काम करथन, ले बाबा, अपन अपन खोली में चला, अब मतलब, अबे सज संवर डारे, थारी उरी सजाबो, दे आते छोई जी, मुंधियार हो गिस ना। हाँ। अब बेरा निकलही नहीं। हाँ। वो दारू चौक गए हम। हाँ जी, अजी मैं ना बिहान के खाए नहीं हूँ, आज जाने अब्बड़ भूख लागत मोला बहुत ज्यादा, मैं का बताऊँ, साल में कई घाव उपास रहथों, लेकिन आज कैसे भूख लागत है, ओकर बहुत अपने दिन हो बहिनी तो घर नहीं आ रहे ना, अभी आप आ रहे हैं कि दे। ए, दे दे तो, दे, यहाँ लाए हो। बढ़िया है, अच्छा है। अरे गुड्डू गुड़िया काका नाने ताने हाँसा दांत एमन हमर पड़ोसी के भाई के लइका के देरानी के भतीज। हम बहुत दुनिया की रिश्तेदार। एकदम लट्ठा। एमन खैता है कैसना मन। अबे अनार उठा चला ना डोली। जावा, तुमन ना वो पास रूम में चल। ये चश्मा। चश्मा ल कतका में ले जी? ये है? हाँ? ये ह, धीरे नहीं सुनाय बहिनी, कस के गोठियान हो। चश्मा कतका में ले हा? कतका में है? हाँ। एला हमन ले हन 10 रुपया, 5 रुपया के। हाँ, चन्नी कहाँ है यार? हमर यहाँ के लारिस हे, हमर हस्बैंड हे, हमर डौका हे। आज, हाँ, हाँ, ठीक। आज के समय में ना 7 बजे उही चंदा। ओही ला पहिनाय ला। नहीं ता, संझा का। हाँ, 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 हाँ। भाई, मैं देखावो, मुला, मुला। ये दे, मैं दिमाग पानी पी के अपन बरात ला टोरिहां। कोतना टोरबे? बरात ला। बरा ला? हाँ, हाँ, बरात, बरात। उपास बरा, बरा, हाँ। हाँ। हाँ, वही तो मोरत से, ये तो पानी थोकन बचे। आ, एमा देखिहां। तो डौका ला? अजी, पहली चंदा देखिहां, ओकर बाद ओला देखिहां। मोर चन्नी है, कति का है? अइया तो है। धरे हाँ। ता? चल, सर जाबे। अरे, पन्नी नॉर्मल, नॉर्मल करे दीजिए। हाँ, नॉर्मल करूँ, पन्नी ला रहे हैं यार, फूट गिस ते दे, आई में डाले पड़ जा। लोटा में भर दे। लोटा में भर दे, हाँ, का करी? लोटा में का भरे, डेचका में भर रखे। हैं? डेचका में गो। ये जाओ है ना? हाँ। पहली पी ले, त चखना खाबे, जितनी का हाँ। चखना का लंडा होई। सबके तरीका अलग होथे। हाँ, तरीका। खावा ना? कौन भैया? ये चेस करे ले छोड़ के तैं लड़बड़ ले करा था। नशा हो गया भाई। चेस। वाह, अब्बड़ गर्म रे। मस्त लागिस यार। मैं एकदम नीचे। सिंपल है ना एकदम। बीड़ी सिगरेट नहीं ला, गुटखा मात्र कुछ नहीं। गरीब आदमी यार, आज घर में ना तोर भौजी ह उपास रे, अजे जाते, का कथे, ते तिहार, हमर लंबा उम्र बर ओमन उपास हे। काबर उपास हे त? अरे, वो का तिहार ते मैं नहीं जानत रहा। अच्छा, हाँ, करवा चौथ यार। नशा हो भाई, ज्यादा नहीं हो गई। सहना हो गया। ये गा, एक बार देला तो शेर रही। शेर। हमन ले कोई बढ़ के हे का? ले बता, बता भाई, कोई हे? ज्यादा हो गया ना, सब बोला। लेना, लेना, लेना। मैं तो धो के देता हूँ। ए भैया, मैं घर जा सकूँ तो नहीं भैया। बे, शेर मन इधर सिरा जाबे शोभा नहीं दे साले। इधर सिरा जाबे, घर जात नहीं लागत। दे तू लोगों को कंडी। आग अतार के ना। टेस्ट, टेस्ट लगे, टेस्ट। टेस्ट। तोर मुंह में ठेस, ठेस। अरे बिहान के खाए नहीं है, आज तो भौजी है, आज तो अब वो बिहान हा मोला कहिसे, तुही मन मोला पानी पियइहा खवइहा, तभे मैं खाहूं कहिसे, संझा बेरा बरात ला टोरहूं कहिसे। नहीं खाए, उसका मानना, तेरे को क्या करना बे? हैं? अरे, का करबे यार, तेकर दाई मैं बिहान हा के आज पियत हंव। सुबह से काहे पीता यार? यार, मैं संझा पिए रहते भाई, एक सन चांदनी कस पिए रहते इनका। अरे, देख, मैं तो का, ये दादा, ये कैसे गोल गोल गिंजरत हे रे? गोल गोल गिंजरत हे। गोल गोल नहीं गिंजरेगा, या चौड़ा गिंजरत हे। देख, गिंजरत हे भाई गोल गोल। जा तो गा। संभाला तो रे। उठाए सक जाबे। ए, यार बाबू। अबे नशा ज्यादा हो गया मेरे को। चल ना, चल ना, मोला मोर घर के पता बता दे यार, कति बा हे। जा भाई, जा, त अपन घर रहेंगे, घर से जाके अबे, ए, फलाना, उधर नहीं जाने का। काल के तोरे ना। हाँ। काल के तोरे। अबे, छोड़ो। अब बारह दिन के है तो। ए, छोड़ो। हाँ। ज्यादा बहस मत कर। हाँ। ठीक है? चुपचाप चल इधर से। शेर रे, हमन शेर, हम शेर। बोल ज्यादा बड़े शेर बन। चल। आ, चंदुआ। चंदुआ नहीं, घना बाल है मेरा, घना बाल। किधर चंदुआ दिखता है तेरे को? झूठा, झूठा नहीं रे, साले। तू पूरा, साले, आज तोर चक्कर में मोर पाँच पौवा खतम होय। मोर पाँच पौवा पैसा थोड़ा सा चखना लाया, इतना थोड़ा सा दारू लाया, बोलता है पाँच पौवा खतम हो गया। इधर से पाँच पौवा खतम हुआ पूरा। एक काम करते हैं, घर में तेरा भाभी भूखी मर रही है यार, वहाँ मेरे को जाना पड़ेगा भाई। तू ना घर वर मत जा, ठीक है ना? हाँ, इंडियन टीम, हम लोग इंडियन है रे। अरे छोड़ू। चलो भाई, बाय। तू बेवकूफ है, तू बेवकूफ है पूरा। सुबह मिलते हैं बे, खर्चा पानी ये पूरा बेवकूफ है, ये खर्चा वर्चा कुछ नहीं करता। हाँ, चलो बे, ये चलो। खत्म आदमी है। चलो, चलो, अपने अपने घर चलो बे। मैं तो ज्यादा पी डारे भाई, एकदम बहुत ज्यादा नशा हो गया ना मेरे को। कुछ नहीं दिख रहा है, मेरा घर किधर है यार? अरे ये बाप, my God, oh my God, oh my God, ये दे मोर घर यार, आ गया, ये मेरा घर आ गया। शेरन भाई, शेरन का? ये खंभा है का रे? ये काकर कपड़ा है यार? ये बुर्ज खलीफा है क्या? देखा तो एकर पट्टी में खाए ले वो दारू वारू मन। शेर। देख, एक शेर को देखकर दूसरा शेर भाग गया। अरे दारू शेर हुआ। ये किसका घर है भाई? अरे, ये हमरे घर बरोबर दिखथे। शेर। हमरे घर का रे? हाँ बाबू। हाँ? साला शेर आदमी। हम तो शेर हन भाई। शेर हन रे, पाँच पौवा पिया रहे काल तुम्हारे साले, हम लोग पौवा पिया, तुम्हार भौजी उपास है यार। तोर भौजी उपास रे, गरुआ चल के। शेर रे, अपना काम हो का, दारू पिए त पानी लाबे। साला शेर आदमी है तेरा। अरे आवत हँव जी, आवत हँव जी, आवत हँव जी, थोकुन रुका न जी। हमर इहाँ के भारी भयानक भूख लागत हे भाई, एकदम निंगा परेशान कर देथे भाई। हमन के उपास रहे लागत हे, हमन इहाँ के उपास हन करवा चौथ के। अब देखन कइसे कइसे गोठियाथे बहिनी। माँ कसम कथे घर ला छोड़ के भाग जाव, बिहन्ना के एक तो भूख मरत हँव, ए डौका ला मोर बारे में नइ सूझे भगवान कसम। कइसे निंगा डौका हे हमर। आत हँव जी। साला ला हम शेर रे झुकन नहीं का। ए दे, आत हँव जी। ए, अरे। लाला, रानी लाला। ए जी। हाँ। ए जी। हाँ। तोला का होगे जी? अबे कुछ नहीं बाबा, हम शेर हन साले। शेर हा जी? हाँ जी, तब ये हाँ। ए जी। हाँ। ए जी। अरे बोल। उठ ना जी। उठ। अरे, तैं आज उपास हस का यार? मैं मोर संगी मन बताइन हे। मैं उपास हँव जी। अब एतना कन कइसे लड़बड़ात हस जी? अरे पी पारथँव यार मैं। पी पारे से? का तिहार यार, ये आने का तो आज वो का कथे, वो कृष्ण भगवान। करवा चौथ जी, करवा चौथ हे। अरे, ये तो हमर लंबा उम्र बर अइम लगथे का? त तुमन पी पी के अइसने सुतिया गे, हमन उपास रथन। अरे घर ला, मैं अपन हाथ, डेरी हाथ में लिखे हूँ घर ला। हाँ जी। अइसे सीधा वन जी। हाँ। जा ऊपर। ए, जा ले दी ना। सीधा कर या, सीधा कर, लड़बड़ाबे नहीं बने। लड़बड़ाबे ना। अच्छा, इसमें नहीं बने जी। ले ना यार। जल्दी कर, अन्नक मा भूख मार, ते खा जल्दी कर जा। खा ले कम ना यार, तो रुक क्या भाई? अरे सीधा तो ऐसे खड़ा हो, सीधा। ज्यादा दिमाग फालतू मत काट। सीधा खड़ा रही। ए, कहाँ गए जी? नहीं दिखत हे जी। ए जी, कहाँ गए जी? ए, काय करत हस जी इमे? मैं तोला कति चल दे कहत रहेंव, त इमे हस। अरे हम शरण में। अरे शेर होबे तोर घर मा। उठ, उठ जी। ए, जल्दी उठ, जल्दी उठ। फटाफट उठेगा। एक बार बोलने में तेरे को समझ में नहीं आता क्या? अरे यार, त बिहान के खान खा लन भाई। मैं खा लिए भैया बिहान के, तोर सेती जी। मोर डौका हे, कति गे कि नहीं खाए मैं हा। अब जल्दी पूजा करें तो सीधा करो बाकायदा से। देख तो। खुश रहा, खुश रहा, खुश रहा। अरे बने खड़ा हो सीधा, ढंग के आदमी खड़ा होने का इधर बात खुश रहा, खुश रहा, हम शेर हैं। शेर, शेर, बहुत शेर, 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 शेर कहत रहते। यहाँ कचर कचर पी पा के एती ओती लड़मड़ात रही और शेर, शेर, आँखें नहीं खुलत हे। इसे कन दारू पिया हे। हे यार, कैसे लिबिक लागत? भूख में मर रही, दिन भर हो गई यार, तेरे सुस्ता में मर अरे आप खा लिया करो ना यार। संझा हो गई तो मुझे। जा रहा है, हम शेर हैं। कितना खूबसूरत दिखत हस जी, ते आज एकदम मस्त दिखत हस जी। माँ कसम, एकदम हैंडसम दिखत हस जी। एक नंबर। ओम भगवान जय। अरे भाई, का का करना है? ले पानी पी। अरे तो तैं नहीं पिए रे। अब तुम्हाला पियाए के बाद मैं पीहूँ जी। ले तो। कर लेबे ना, बरात ला दे। ले, खा ले। तोला ओरिजिनल वाला खवा हा रे। ए, बुर्ज खलीफा के मोल मत खाओ जी। मोर दांत में नहीं चबा जी, अब का कहीं। चल जा, घर में का का बने तेल तुरंत ले का। हो गए। जा, वो जिहाँ भी जाना है ना, जिहाँ पे जा। साला हम जा, भागी यार, भाग। चल। पूरा दिमाग खराब, मेरी जिंदगी खराब कर दिया रे। अब रास्ता में कहाँ बैठ गए जी? ओती बैठ ना। और ना होशियारी ज्यादा हो गई। ए, पानी लाए। ए गे, पानी ला दिए। अबे, ए, पानी लाए। ए, कहाँ गा मोर डौकी, माँ कसम भाई? पानी वानी ले आ भीतर। ए गे। हाँ, कौन है? ए गे। ये, आ गया जी। पानी ला गे। अरे यार, मैं ना बिहान के तुंहर चक्कर में खाए नहीं हों जी। मोला बहुत भूख लागत हे यार, तेकर दाई चला तो पूजा पाठ जल्दी जल्दी कर ली। मेरे बिल्कुल फालतू बात मत कर, ठीक है? अरे यार, आपके चक्कर में मैं उपास हूँ यार, 2 दिन हो गए, ऐसा लाग रहा है। तेकर दाई तुम ऐसा नहीं, परसों भी किए थे यार, ऐसे दारू पियोगे थोड़े बनेगा यार, डौका जात। माँ कसम कमा के लाते हो। फालतू बात मत किया कर मेरे से यार, तेरे को कितना बार बोला हूँ ना मैं। ये देख, मैं तेरे लिए क्या घर सजाया रे, तेरे लिए मैं अमरूद लाया, बिही लाया, ये मेरा चन्नी कहाँ है यार? तेरे को देखना पड़ेगा चांद को देखने के बाद। कसम से ये करवा चौथ है यार, हम मैं एरिया का डॉन हूँ ना, तेरे को क्या परेशानी, बोल ना, तेरे को क्या चाहिए? अभी तुरंत ला के तेरे कदमों में रख देता हूँ रे। अरे सुन ना यार, मेरे को कुछ नहीं चाहिए यार, मैं तेरे लिए माँ कसम कितना उपास रहती हूँ यार, तुम अच्छा भला रहे बोल के ऐसे करोगे यार, आप हमसे मोहब्बत नहीं करते, हम आपके यार, यार देखो यार, क्या क्या सजा के रखे हैं। हम बहुत मोहब्बत करते हैं यार आपसे, बहुत ज्यादा मोहब्बत करते हैं ना। मेरे को भूख लग रहा है यार, मैंने सुबह से ईट नहीं किया हूँ यार। क्या चाहिए आपको? बोलिए ना हमको। आइए मेरी हम ला के देते हैं ना आपको। आइए मेरी हंगरी, ईटिंग, ईटिंग, ईटिंग। अरे not fast food यार, यार फालतू बात हो जाता है ना यार। अच्छा, तुम कहाँ से पीकर आएंगे और बताओ। उसी के चक्कर में तुम फंसे थे ना कल, वो दो लौंडा आए थे पीने के लिए। ए, आप तो फालतू बात ही मत किया करो हमसे यार। तेरे लिए मैं चश्मा खरीद कर लाया हूँ यहाँ से, इसमें अच्छा दिखता है तू। तू खरीद के लाई है इसको, तू खरीद के लाई है। पैसा तेरा है रे, पसंद मैंने किया रे। खरीद के नहीं लाई ना तू। मेरे से बिल्कुल ना फालतू बात किया कर। मैं तेरे को एक बार नहीं, 10 बार बोला हूँ। तेरे को पता है, तेरे को पता है, अगले महीने संडे को, 13 तारीख को तेरे को बेलन से पड़ा था। ये 1 करोड़ 36 लाख रुपए का चश्मा है। तेरे को पैसा दिया डायमंड खरीदने के लिए। ठीक है। तू मेरे से, तू चश्मा खरीद लाई, तेरी प्रॉब्लम है ना वो, वो मेरा प्रॉब्लम नहीं है। बट तू आज मेरे को समझा, आज मैं तेरे लिए उपवास हूँ, उपवास रखा हूँ, व्रत रखा हूँ, तेरे को पूजा करूंगा, उसके बाद मैं आज खाऊंगा। निर्जला व्रत हूँ, सुबह से पानी भी नहीं पिया हूँ यार। तू ना एकदम से, तू एकदम भोली भाली है ना ये, तेरे को कोई भी चोदू बना के चला जाता है। अरे तू पागल है। तेरे को डायमंड खरीदने के लिए 1 करोड़ 36 लाख रुपए दिए थे, मेरे लिए चश्मा लाने के लिए नहीं दिए तेरे को पैसा। तू काहे के लाई रे? तू डायमंड भी ले सकती थी। क्यों लाया मेरे लिए इसको? तेरे को पिछले महीने का बेलन का मार याद है? याद है, 13 तारीख का तेरा पिछवाड़ा फूल गया था। वो ज्यादा हो गया था कुछ। बहुत बेकार है। सुन ना, सुन ना यार। चल ना यार, मेरा व्रत तोड़ दे यार, मैं तेरे को अभी पूजा करूंगा। तोर बरत ला नहीं टोरत हँव मैं। चखना में क्या था? चखना में बरा साग था, चखना में। बरा? हाँ। अरे यार, बरा मेरे को बहुत पसंद है, मेरे लिए भी किसी दिन मारेंगे ना पौवा, कल मारते हैं। बहुत ज्यादा नशा हो गया है यार मेरे को, तो एक बार तू उठा दे, पूरा उठा दे ना यार एक बार। चल यार, चल इधर, मैं सुबह से कुछ खाई नहीं हूँ और तुम इधर ऐसे करेगा। अच्छा, प्रॉमिस कर, अगले साल से ऐसा नहीं करेगा तू। अगला साल से क्या, आज से, अभी से, अभी तुरंत से ऐसा नहीं करूँगा, करूँगा मैं। यहाँ पर खड़ा हो। अरे यार, ठीक से खड़ा हो ना यार। हाँ। अरे यार, मेरे को हंसी आ रहा है यार। तेरा बाल ना मेरे को मैं इलाके का डॉन हूँ, मैं डॉन हूँ। तो ना, मैं डॉन हूँ। तुम ना मेरे को उसके जैसा लगते हो यार। वो क्या बोलते हैं, ये मलिंगा जैसे वो डेढ़ी हाथ में बॉलिंग करता है, मेरे को बहुत अच्छा लगता है। मैं इलाके का डॉन हूँ, डॉन। हाँ। ये तो कुछ प्रॉब्लम है, किसी को शकल तो देख, थोड़ा कैसा दिख रहा है, दांत दिखाई इसमें। बस, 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 खो जाएगा कहीं दांत। ज्यादा मैं इधर देख, इधर, इधर, इधर देख। हाँ, मेरा राजा है ये। चल, पानी पी। हमको भी पिलाएगा नहीं रे, हम सुबह से तेरे खातिर उपास रखा हूँ, भूख लग रहा है। तेरे को पिलाया था ना सुबह में, तेरे को पिलाया। हाँ। तू गुस्सा मत हो रहा है ले, ले, यार। कुछ खा ले, फिर मैं खाऊंगा। तू गुस्सा मत होना यार, प्लीज। सॉरी। अब मेरे को नहीं खिलाएगा रे। सॉरी रे, सॉरी रे, सॉरी रे। अरे। आप भी ना। सॉरी। माफ कर दिया यार। चलो भाई, चलो। अरे यार।